श्रीदक्षिणामूर्तिवर्णमाला स्तोत्रम्। ओमित्येतद्यस्य बुधैर्नाम गृहीतं यद्भासेदं भाति समस्तं वियदादि यस्याज्ञातस्वस्वपदस्था विधिमुख्या सम्प्रत्यञ्चं दक्षिणवक्त्रं कलयामि। नम्राङ्गाणां भक्तिमतां यः पुरुषार्थान् दत्त्वा क्षिप्रं हन्ति च तत्सर्वविपत्तेः। पादाम्भोजाधस्तनितापस्मृतिमीशं तं प्रत्यञ्चं दक्षिणवक्त्रं कलयामि। मोहध्वस्त्यैवैणिकवैयासिकिमुख्याः संविन्मुद्रा पुस्तकवीणाक्षगुणान्यम्। हस्ताम्भोजैर्बिभ्रतमाराधितवन्तः सम्प्रत्यञ्चं दक्षिणवक्त्रं कलयामि। भद्रारूढं भद्रतमाराधयितॄणां भक्ते श्रद्धापूर्वकमीशं प्रणमन्ति। आदित्यायं वाञ्छितसिद्ध्यै करुणाब्धिं तं प्रत्यञ्चं दक्षिणवक्त्रं कलयामि। गर्भान्तस्था प्राणिनये ते भवपाश छेदे दक्षं निश्चितवन्तः शरणं यम्। आराध्याङ्घ्रे प्रस्फुरदं भोरुहयुग्मं तं प्रत्यञ्चं दक्षिणवक्त्रं कलयामि। वक्त्रं धन्याः संसृतिवाद्धेरतिमात्रा भीताः सन्तः पूर्णशशाङ्कद्युतियस्य। सेवन्ते ध्यासेनमनन्तं वटमूलं तं प्रत्यञ्चं दक्षिणवक्त्रं कलयामि। तेजस्तोमैरङ्गदसङ्घटितभास्व माणिक्योत्थैर्भासितविश्वोरुचिरैर्यः। तेजोमूर्तिं खानिलतेजप्रमुखाब्धिं तं प्रत्यञ्चं दक्षिणवक्त्रं कलयामि। दध्याद्यादिद्रव्यककर्माण्यखिलानि त्यक्त्वा काङ्क्षां कर्मफलेष्वत्र करोति। यज्ञज्ञासारूपफलार्थेक्षितिदेव तं प्रत्यञ्चं दक्षिणवक्त्रं कलयामि। क्षिप्रं लोकेयं भजमानः पृथुपुण्यः प्रध्वस्ताधिप्रोज्झितसंश्रुत्यखिलात्तिः। प्रत्यद्भूतं ब्रह्मपरं संरमतेय तं प्रत्यञ्चं दक्षिणवक्त्रं कलयामि। नानेत्येवं यन्मुनुमध्यस्थितवर्णा भक्ता काले वर्णगृहीत्यै प्रजपन्तः। मोदन्ते सम्प्राप्तसमस्तश्रुतितन्त्रा तं प्रत्यञ्चं दक्षिणवक्त्रं कलयामि। मूर्तेश्छाया निश्चितमन्दाकिनीकुन्द प्रालेयाम्भोराशिसुधाभूतिसुरेभा यस्याभ्राभाः सविधौ दक्षशिरोधे सम्प्रत्यञ्चं दक्षिणवक्त्रं कलयामि। तप्तस्वर्णच्छायजटाजूटकटाः प्रोद्यद्विजेवल्य
ललाटाक्षि भवाग्नि स्फोजत्केलप्रोषितभस्मीकृतदेहः तद्भस्मासेद्यस्य सुजातपटवास सम्प्रत्यञ्चं दक्षिणवक्त्रं कलयामि यम्भोरासौ संसृतिरूपे लुठतां तत् पारं गन्तुं यत्पदभक्ते दृढनौका सर्वाराध्यं सर्वगमानन्दपयोधिं तं प्रत्यञ्चं दक्षिणवक्त्रं कलयामि मेधावी स्यादिन्दुवतं संहृतवीणं कर्पूराभं पुस्तकहस्तं कमलाक्षम् चित्ते ध्यायं यस्य वपुध्राग्निमिषाथं तं प्रत्यञ्चं दक्षिणवक्त्रं कलयामि धाम्नां धाम प्रौढरुचीनां परमं यत् सूर्यादीनां यस्य सहेतो जगदादेः एतव्यानो यस्य न सर्वेश्वरमेट्यं तं प्रत्यञ्चं दक्षिणवक्त्रं कलयामि प्रत्याहारप्राणनिरोधादिसमर्थै भक्त्यैतान्तैः संयुतचित्तैर्यतमानैः स्वात्मत्वेन ज्ञायत एव त्वरयाय सम्प्रत्यञ्चं दक्षिणवक्त्रं कलयामि ज्ञांसि भूतान् प्राणिनयेतान् फलदात चित्तान्तस्थः प्रेरयते स्वे सकलेऽपि कृत्ये देव प्राक्तनकर्मानुसरसं सम्प्रत्यञ्चं दक्षिणवक्त्रं कलयामि प्रज्ञामात्रं प्रापितसंविन्निजभक्तं प्राणाक्षादे प्रेरयितारं प्रणवार्थं प्राहुः प्राज्ञायं विदितानुश्रवतत्वा सम्प्रत्यञ्चं दक्षिणवक्त्रं कलयामि यस्याज्ञानादेव नृणां संसृतिबोधो यस्य ज्ञानादेव विमोक्षो भवति ते स्पष्टं ब्रूते वेदशिरोदेशिकमाद्यं तं प्रत्यञ्चं दक्षिणवक्त्रं कलयामि छन्ने विद्यारूपपटेनैव च विश्वं यत्राध्यस्तं जीवपरेशत्वमपीदं भानोर्भानुष्वम्भुवदस्ताखिलभेदं तं प्रत्यञ्चं दक्षिणवक्त्रं कलयामि स्वापस्वप्नौ जाग्रदवस्थापि न यत्र प्राणश्चेत सर्वगतो यः सकलात्मा कूटस्थोय केवलसच्चेत् सुखरूप सम्प्रत्यञ्चं दक्षिणवक्त्रं कलयामि
नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। आद्यन्तरहिते देवी आदिशक्ति महेश्वरी योगज्ञे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तुते। स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातः महालक्ष्मी नमोऽस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगस्थिते जगन्मातः महालक्ष्मी नमोऽस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं यः पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं यः पठे नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकालं यः पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेन्नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। हनुमत्पञ्चरत्नम् वीताखिलविषयेच्छं जातानं दाश्रुपुलकमत्यच्छं सीतापते दूतात्यं वातात्मजमत्यभावये कृत्यम् तरुणारुणमुखकमलं करुणारसपूरपूरितापाङ्गं संजीवनमासासे मञ्जुलमहिमानमञ्जनाभाग्यम् शम्बरवैरिसरातिगमम्बुजदल विपुललोचननोदारं कम्बुगलमनिलदिष्टं बिम्बज्वलितोष्ठमेकमवलम्बे दूरीकृतसीतार्ति प्रकटीकृतरामवैभवस्फूर्तिः दारितदशमुखकीर्तिः पुरतो मम भातु हनुमतो मूर्तिः। वानरनिकराध्यक्षं दानवकुलकुमुद
सुतस्य स्तोत्रं यः पठति पञ्चरत्नाख्यम् चिरमिह निखिलान् भोगान् भुङ्क्त्वा श्रीरामभक्तिभाग् भवति। इति श्रीमच्छङ्कराचार्यकृतौ हनुमत्पञ्चरत्नम्। ऋषय ऊचुः कथं सङ्कल्पसिद्धिः स्याद्वेदव्यासकलौ युगे धर्मार्थकाममोक्षाणां साधनं किमुदाहृतम्। व्यास उवाच शृण्वन्तु ऋषयः सर्वे शीघ्रं सङ्कल्पसाधनम् सकृदुच्चारमात्रेण भोगमोक्षप्रदायकम्। गौरीशृङ्गे हिमवतः कल्पवृक्षोपशोभितम् दीप्ते दिव्यमहारत्नहेममण्डपमध्यगम् रत्नसिंहासनासीनं प्रसन्नं परमेश्वरम् मन्दस्मितमुखाम्भोजं शङ्करं प्राह पार्वती। श्रीदेव्युवाच देवदेव महादेव लोकशङ्कर शङ्कर मन्त्रजालानि सर्वाणि यन्त्रजालानि कृत्स्नसः तन्त्रजालान्यनेकानि मया तत्त्वश्रुतानि वै इदानीं द्रष्टुमिच्छामि विशेषेण महीतलम्। इत्युद्दीरितमाकर्ण्य पार्वत्या परमेश्वरः करेणामृत्य सन्तोषात् पार्वतीं प्रत्यभाषत। मयेदानीं त्वया सार्धं वृषमारोह्य गम्यते इत्युक्त्वा वृषमारोह्य पार्वत्या सह शङ्करः ययौ भूमण्डलं द्रष्टुं गौर्याश्चित्राणि दर्शयन् क्वचिद्विन्ध्याचलप्रान्ते महारण्ये सुदुर्गमे तत्र व्याहर्तुमायान्तं भिल्लं परशुधारिणं वध्यमानं महाव्याघ्रं नखदं श्राभिरावृतम्। अतीव चित्रचारित्र्यं वज्रकाय समायुतम् अप्रयत्नमनाय समखिन्नं सुखमास्थितम्। पलायं तं मृगं पश्चाद्व्याघ्रो भीत्या पलायितः एतदाश्चर्यमालोक्य पार्वती प्राह शङ्करम्। श्रीपार्वत्युवाच किमाश्चर्यम् अग्रे शम्भो निरीक्ष्यताम् इत्युक्तः सततः शम्भो दृष्ट्या प्राह पुराणवित्। श्रीशङ्कर उवाच गौरी वक्ष्यामि ते चित्रमवाङ्मानसगोचरम् अदृष्टपूर्वमस्माभिर्नास्ति किञ्चिन्न कुत्रचित्। मया सम्यक् समासेन वक्ष्यते शृणु पार्वती अयं दूरश्रवा नाम भिल्लः परमधार्मिकः समित्कुशप्रसूनानि कन्दमूलफलादिकं प्रत्यहं विपिनं गत्वा समादाय प्रयासतः। प्रिये पूर्वं मुनीन्द्रेभ्यः
तस्मिन्नपि दयां कुर्वते सर्वमौनिनः। दलादनो महायोगी वसन्नेव निजाश्रमे कदाचिदस्मरत् सिद्धं दत्तात्रेयं दिगम्बरम्। दत्तात्रेयस्मतृगामी चेतिहासं परीक्षितुं तत्क्षणात् सोऽपि योगीन्द्रो दत्तात्रेयसमुत्थितः। तं दृष्ट्वाश्चर्यतोषाभ्यां दलादनमहामुनिः सम्पूज्याग्रे निषीदं तं दत्तात्रेयमुवाच तम्। मयोपहूतः सम्प्राप्तो दत्तात्रेयमहामुने स्मतृगामी त्वमित्येतत् किं वदन्तीं परीक्षितुम्। मयाद्य संस्मृतोऽसि त्वमपराधं क्षमस्व मे। दत्तात्रेयो मुनिं प्राह मम प्रकृतिरेतृषी। अभक्त्या वा सुभक्त्या वा यस्मरेन्नामनन्यधेः तदानीं तमुपागम्य ददामि तदभीप्सितम्। दत्तात्रेयो मुनिं प्राह दलादनमुनीश्वरम्। युधिष्ठं तद्वृणीष्व त्वं यत्प्राप्तोऽहं त्वया स्मृतः। दत्तात्रेयं मुनिं प्राह मया किमपि नोच्यते। त्वच्चित्ते यत् स्थितं तन्मे प्रयच्छ मुनिपुङ्गव। श्रीदत्तात्रेय उवाच ममास्ति वज्रकवचं गृहाणेत्यवदन्मुनिं तथेत्यङ्गीकृतवते दलादमुनये मुनिः। स्ववज्रकवचं प्राह ऋषिच्छन्दः पुरःसरं न्यासं ध्यानं फलं तत्र प्रयोजनमशेषतः। अस्य श्रीदत्तात्रेयवज्रकवचस्तोत्रमन्त्रस्य किरातरूपी महारुद्रऋषिः अनुष्ठुप् छन्दः। श्रीदत्तात्रेयो देवता द्रां बीजम् आं शक्तिः क्रौं कीलकम्। ॐ आत्मने नमः। ॐ द्रीं मनसे नमः। ॐ आं द्रीं श्रीं सौः। ॐ क्लां क्लीं क्लूं क्लैं क्लौं क्लः। श्रीदत्तात्रेय प्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। करन्यासः ॐ द्रामङ्गुष्ठाभ्यां नमः। ॐ द्रीं तज्जनीभ्यां नमः। ॐ द्रूं मध्यमाभ्यां नमः। ॐ द्रैं अनामिकाभ्यां नमः। ॐ द्रौं कनिष्ठिकाभ्यां नमः। ॐ द्र करतलकरपृष्ठाभ्यां नमः। हृदयादिन्यासः ॐ द्रां हृदयाय नमः। ॐ द्रीं शिरसे स्वाहा। ॐ द्रूं शिखायै वषट्। ॐ द्रैं कवचाय हुम्। ॐ द्रौं नेत्रत्रयाय वौषट्। ॐ द्रः अस्त्राय फट्। ॐ भूर्भुवः सुवरोमिति दिग्बन्धः।
दत्तात्रेयो हरे साक्षात् भुक्तिमुक्तिप्रदायकः वाराणसीपुरस्नायी कोल्हापुरजपादरः महुरीपुरभीक्षासी सह्यसायी दिगम्बरः वैडूर्यसदृशस्फूर्तिश्चलत् किञ्चिज्जटाधरः स्निग्धधावल्ययुक्ताक्षोऽत्यन्तनीलकनीनिकः भ्रूवक्षश्मश्रुनीलाङ्कः शशाङ्कः शत्रुशाननः हासनिश्चितनिहारः कण्ठनिश्चितकम्बुकः मांसलांसो दीर्घबाहुः पाणिनिश्चितपल्लवः विशालपीनवक्षाश्च ताम्रपाणिर्दलोदरः पृथुलश्रोणिललितो विशालजघनस्थलः रम्भास्तम्भोपमानोरुजानुपूर्वैकजङ्घकः गूढगुल्फः कूर्मपृष्ठो लसत्पादोपरिस्थलः रक्तारविन्दसदृशरमणीयपदाधरः चर्माम्बरधरो योगी स्मतृगामी क्षणे क्षणे ज्ञानोपदेशनिरतो विपद्धरणदीक्षितः सिद्धासनसमासीन ऋजुकायो हसन्मुखः वामहस्तेन वरदो दक्षिणेनाभयङ्करः बालोन्मत्तपिशाचेभिः क्वचिद्युक्तः परीक्षितः त्यागी भोगी महायोगी नित्यानन्दो निरञ्जनः सर्वरूपी सर्वदाता सर्वगः सर्वकामदः भस्मोद्धूलितसर्वाङ्गो महापातकनाशनः भुक्तिप्रदो मुक्तिदाता जीवन्मुक्तो न संशयः एवं ध्यात्वानन्यचित्तो मद्वज्रकवचं पठेत् मामेव पश्यन् सर्वत्र समया सह सञ्चरेत् दिगम्बरं भस्मसुगन्धलेपनं चक्रं त्रिशूलं डमरुङ्गदायुधं पद्मासनं योगिमुनीन्द्रवन्दितं दत्तेति नामस्मरणेन नित्यम् अथ वज्रकवचम् दत्तात्रेयः शिरः पातु सहस्राब्जेषु संस्थितः भालं पात्वानसूयेयश्चन्द्रमण्डलमध्यगः कोचं मनोमयः पातु हंसं द्विदलपद्मभोः ज्योतिरूपोक्षिणी पातु पातु शब्दात्मकश्रुति नासिकां पातु गन्धात्मा मुखं पातु रसात्मकः जिह्वां वेदात्मकः पातु दन्तोष्ठौ पातु धार्मिकः कपोलावत्रिभुः पातु पात्वशेषं ममात्मवित् स्वरात्मा षोडशाराब्जस्थितस्त्वात्मावताद्गलं स्कन्धौ चन्द्रानुजः पातु भुजौ पातु कृतादिभुः चतुर्णी शत्रुजित् पातु पातु वक्षस्थलं हरिः कादिठान्तद्वादशार पद्मगोमरुदात्मकः योगीश्वरेश्वरः पातु हृदयं हृदयस्थितः पार्श्वे हरि पार्श्ववर्ते पातु पार्श्वस्थितस्मृतः हठयोगादियोगज्ञ कुक्षिं पातु कृपानिधिः डकारादि फकारान्त दशारसरसीरुहे नाभिस्थले वर्तमानो नाभिं मज्ञात्मकोऽवतु वह्नितत्त्वमयो योगी रक्षतान्मणिपूरकम् कटिं कटिस्थ ब्रह्माण्डवास
वासुदेवात्मकोऽवतु वकारादिलकारान्ता षट्पत्राम्बुजबोधकः जलतत्त्वमयो योगी स्वाधिष्ठानं ममावतु सिद्धासनसमासीन ऊरो सिद्धेश्वरोऽवतु वादिसान्तचतुष्पत्र सरोरुह निबोधकः मूलाधारं महीरूपो रक्षताद्वीर्यनिग्रहे पृष्ठं च सर्वतः पातु जानुन्यस्तकराम्बुजः जङ्घे पात्ववधूतेन्द्र पात्वङ्घ्रे तीर्थपावनः सर्वाङ्गं पातु सर्वात्मा रोमाण्यवतु केशवः चर्माम्बरः पातु रक्तं भक्तिप्रियोऽवतु मांसं मांसकरः पातु मज्जात्मकोऽवतु अस्थिनिस्थिरधिपायान्मेधा प्रपालयेत् शुक्रं सुखकरः पातु चित्तं पातु दृढाकृतिः मनोबुद्धिमहङ्कारं हृषीकेशात्मकोऽवतु कर्मेन्द्रियाणि पात्वेश पातु ज्ञानेन्द्रियाण्यजः बन्धून्बन्धूत्तम पायाच्छत्रुभ्यः पातु शत्रुजित् गृहारामधनक्षेत्रपुत्रादीन् शङ्करोऽवतु भार्यां प्रकृतिवित् पातु पश्वादीन् पातु शाङ्गभृत् प्राणान् पातु प्रधानज्ञो भक्ष्यादीन् पातु भास्करः सुखं चन्द्रात्मकः पातु दुःखात् पातु पुरान्तकः पशून् पशुपति पातु भूतिं भूतेश्वरो मम प्राच्यां विषहरः पातु पात्वाज्ञेयां मखात्मकः यां यां धर्मात्मकः पातु नैऋत्यां सर्ववैरिहृत् वराहः पातु वारुण्यां वायव्यां प्राणदोऽवतु कौबेर्यां धनदः पातु पात्वैशान्यां महागुरुः ऊर्ध्वं पातु महासिद्धः पात्वधस्ताज्जटाधरः रक्षाहीनं तु यत्स्थानं रक्षत्वादिमुनीश्वरः करन्यासः ॐ द्रामङ्गुष्ठाभ्यां नमः ॐ द्रीं तज्जनीभ्यां नमः ॐ द्रूं मध्यमाभ्यां नमः ॐ द्रैं अनामिकाभ्यां नमः ॐ द्रौं कनिष्ठिकाभ्यां नमः ॐ द्रः करतलकरपृष्ठाभ्यां नमः हृदयादिन्यासः ॐ द्रां हृदयाय नमः ॐ द्रीं शिरसे स्वाहा ॐ द्रूं शिखायै वषट् ॐ द्रैं कवचाय हुम् ॐ द्रौं नेत्रत्रयाय वौषट् ॐ द्रः अस्त्राय फट् ॐ भूर्भुवः सुवरोमिति दिग्विमोकः एवं शिवेन कथितं हिमवत्सुतायै प्रोक्तं दलादमुनये त्रिसुतेन पूर्वं यः कोऽपि वज्रकवचं पठति लोके दत्तोपमश्चरति योगिवरश्चिरायुः इति श्रीरुद्रयामले हिमवत्खण्डे उमामहेश्वरसंवादे श्रीदत्तात्रेयवज्रकवचस्तोत्रम्
मौनव्याघ्रा प्रकटित परब्रह्मतत्त्वं युवानम् वर्षिष्ठान्ते वसदृशिगणैरावृतम् ब्रह्मनिष्ठैः आचार्येन्द्रं करकलित चिन्मुद्रमानन्दमूर्तिम् स्वात्मारामं मुदितवदनं दक्षिणामूर्तिमीडे वटविटपि समीपे भूमिभागे निषण्णम् सकलमुनिजनानां ज्ञानदातारमारात् त्रिभुवनगुरुमीशं दक्षिणामूर्तिदेवम् जननमरण दुःखच्छेददक्षं नमामि चित्रं वटतरोर्मूले वृद्धाः शिष्या गुरुर्युवा गुरोस्तु मौनं व्याख्याना शिष्यास्तु उच्छिन्नसंशयाः निधये सर्वविद्यानां भिषजे भवरोगिणां गुरवे सर्वलोकानां दक्षिणामूर्तये नमः। ॐ नमः प्रणवार्धाय शुद्धज्ञानैकमूर्तये निर्मलाय प्रशान्ताय दक्षिणामूर्तये नमः। चिद्घनाय महेशाय वटमूलनिवासिने सच्चिदानन्दरूपाय दक्षिणामूर्तये नमः। ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। इति श्रीदक्षिणामूर्तिस्तोत्रम् सम्पूर्णम्। दक्षिणामूर्त्याष्टकम्। विश्वं दर्पणदृश्यमाननगरीतुल्यं निजान्तर्गतम् पश्यन्नात्मनि मायया बहिरिवोद्भूतं यथा निद्रया यः साक्षात् कुरुते प्रबोधसमये स्वात्मानमेवाद्वयम् तस्मै श्रीगुरुमूर्तये नम इदं श्रीदक्षिणामूर्तये। बीजस्यान्तरिवाङ्कुरो जगदिदं प्राज्ञिर्विकल्पं पुनः मायाकल्पितदेशकालकलना वैचित्र्यचित्रीकृतम् मायावीव विजृम्भयत्यपि महा योगीव यः स्वेच्छया
तस्मै श्री गुरुमूर्तये नमः इदं श्री दक्षिणामूर्तये यस्यैव स्फुरणं सदात्मकमसत्कल्पार्थगं भासते साक्षात् तत्त्वमसीति वेदवचसायो बोधयत्याश्रितान् यत्साक्षात्करणाद्भवेन्न पुनरावृत्तिर्भवाम्भोनिधौ तस्मै श्री गुरुमूर्तये नमः इदं श्री दक्षिणामूर्तये नानाचित्रघटोदरस्थितमहा दीपप्रभाभास्वरम् ज्ञानं यस्य तु चक्षुरादिकरणद्वारा बहिः स्पन्दते जानामीति तमेव भान्तमनुभात्ये तत्समस्तं जगत् तस्मै श्री गुरुमूर्तये नमः इदं श्री दक्षिणामूर्तये देहं प्राणमपीन्द्रियाण्यपि चलां बुद्धिं च शून्यं विदुः स्त्रीबालान्धजडो पमास्त्वहमिति भ्रान्ता वृषं वादिनः मायासिक्तिविलासकल्पितमहा व्यामोहसंहारिणे तस्मै श्री गुरुमूर्तये नमः इदं श्री दक्षिणामूर्तये राहुग्रस्तदिवाकरेन्द्रुसदृशो मायासमाच्छादनात् सन्मात्रः करणोपसंहरणतो यो भूत्सुषुप्तः पुमान् प्रागस्वाप्समिति प्रबोधसमये यः प्रत्यभिज्ञायते तस्मै श्री गुरुमूर्तये नमः इदं श्री दक्षिणामूर्तये बाल्यादिष्वपि जाग्रदादिषु तथा सर्वास्वस्थास्वपि व्यावृत्तास्वनुवर्तमानमहमित्यन्तः स्फुरन्तं सदा स्वात्मानं प्रकटीकरोति भजता यो मुद्रया भद्रया तस्मै श्री गुरुमूर्तये नमः इदं श्री दक्षिणामूर्तये विश्वं पश्यति कार्यकारणतया स्वस्वामिः सम्बन्धतः शिष्याचार्यतया तथैव पितृपुत्राध्यात्मना भेदतः
स्वप्ने जाग्रति वा य एष पुरुषो माया परिभ्रामितः तस्मै श्री गुरुमूर्तये नमः इदं श्री दक्षिणामूर्तये। भूरम्भांस्य नलो नीलोम्बरमहर्नाथो हिमांशुः पुमान् इत्याभाति चराचरात्मकमिदं यस्यैव मूर्त्याष्टकम् नान्यत् किञ्चन विद्यते विमृश्यता यस्मात् परस्माद्विभोः तस्मै श्री गुरुमूर्तये नमः इदं श्री दक्षिणामूर्तये। सर्वात्मत्वमिति स्फुटीकृतमिदं यस्मादमुष्मिंस्तवे तेनास्य श्रवणाददर्थ मननाध्यानाच्च संकीर्तनात् सर्वात्मत्वमहाविभूतिसहितं स्यादीश्वरत्वं स्वतः सिद्ध्येतत् पुनरष्टधा परिणतं चैश्वर्यमव्याहतम् इति श्रीदक्षिणामूर्त्याष्टकं सम्पूर्णम्। सुमनसवन्दित सुन्दरी माधवी चन्द्रसहोदरी हेममये मुनिगणमण्डित मोक्षप्रदायिनी मञ्जुलभाषिणी वेदनुते पङ्कजवासिनी देवसुपूजिता सद्गुणवर्षिणी शान्तियुते जय जय हे मधुसूदनकामिनी आदिलक्ष्मी सदा पालय माम् आदिलक्ष्मी सदा पालय माम् ऐकलिकल्मष नासिनी कामिनी वैदिकरूपिणी वेदमये क्षीरसमुद्भव मङ्गलरूपिणी मन्त्रनिवासिनी मन्त्रनुते मङ्गलदायिनी अम्बुजवासिनी देवगणाश्रिता पादयुगे जय जय हे मधुसूदनकामिनी धान्यलक्ष्मी सदा पालय माम् धान्यलक्ष्मी सदा पालय माम् जय वरवर्णिनी वैष्णवी भार्गवी मन्त्रस्वरूपिणी मन्त्रमये सुरगणपूजिता शीघ्रफलप्रदा ज्ञानविकासिनी
शास्त्रनुते भवभयहारिणी पापविमोचिनी साधुजनाश्रित पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनी धैर्यलक्ष्मी सदा पालय मां धैर्यलक्ष्मी सदा पालय मां जय जय दुर्गतिनाशिनी कामिनी सर्वफलप्रद शास्त्रमये रथगजतुरगपदादिसमावृता परिजनमण्डिता लोकनुते हरिहर ब्रह्मा सुपूजित सेविता तापनिवारिणी पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनी गजलक्ष्मी सदा पालय मां गजलक्ष्मी सदा पालय मां ऐखगवाहिनी मोहिनी चक्रिणी रागविवर्धिनी ज्ञानमये गुणगणवारिधि लोकहितैषिणी स्वरसप्तभूषिता गाननुते सकलसुरासुर देवमुनीश्वर मानसवन्दिता पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनी संतानलक्ष्मी पालय मां संतानलक्ष्मी पालय मां जय कमलासनी सद्गतिदायिनी ज्ञानविकासिनी गानमये अनुदिनमर्चित कुङ्कुमधूसर भूषिता वासिता वाद्यनुते कनकधारास्तुति वैभववन्दिता शङ्करदेशिका मान्यपदे जय जय हे मधुसूदन कामिनी विजयलक्ष्मी सदा पालय मां विजयलक्ष्मी सदा पालय मां प्रणतसुरेश्वरी भारती भार्गवी शोकविनाशिनी रत्नमये मणिमयभूषिता कर्णविभूषणा शान्तिसमावृता हास्यमुखे नवनिधिदायिनी कलिमलहारिणी कामितफलप्रदा हस्तयुते जय जय हे मधुसूदन कामिनी विद्यालक्ष्मी सदा पालय मां विद्यालक्ष्मी सदा पालय मां धिमि धिमि धिं धिमि धिं धिमि धिं धिमि दुन्दुभिनाद सुपूर्णमये घुम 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 शङ्खनिनाद सुवाद्यनुते
वेदपुराणेतिहाससुपूजिता वैदिकमार्गप्रदर्शयुते जय जय हे मधुसूदनकामिनि धनलक्ष्मी सदा पालय मां धनलक्ष्मी सदा पालय माम्।